बोली। ढेंसों में घर ह गिरहिया हवे पाही, आ लेदी में खेत बा रहील कहीं नाही। घरवा हमार है सड़क के वही पार ह, आ नाव रामाशंकर हमार जाट सैंठवार ह। बेटा सुभाष होमगार्ड के सिपाही, आ ढेंसों में घर बा रहील कहीं नाही। चौलत में चिन्हे नहीं हम साधु लोगन के टिक्का से, आ साथ हमार हउए कोलाई और बिक्का से। सुनर संगतिया करें डूबे के सिरवाही, आ ढेंसों में घर बा रहील कहीं नाही। रोज सवेरे उठ के गिरहिया ले जाइले, आ हेल के नदी होई से लेदी पड़े आइले। दिन भर विद्यालय हमके करत खेतवाही, आ ढेंसों में घर बा रहील कहीं नाही। भोरई कहेला चाचा रोज रोज जाल, आ भूख लागेला तो बताव कहाँ खाला। भोरई से कहली बबुआ खेत देखे जाइले, आ घूम घाम के आके वही बिक्का के यहाँ खाइले। कहाँ ले दस्तान हम आपन बताई, आ ढेंसों में घर बा रहील कहीं नाही। भोरई से कहली बबुआ यही तरह जिए ली, आ घूम घाम का कोई पुले पर चंद्रिका के यहाँ चाह पिए ली। खडेरू कहेला हवे सही सही बतिया, आवा खाला गुटका हवा बापे के संगतिया। गम्हो के यहाँ बैठी ले कहाँ ले बताई, आ ढेंसों में घर बा रहील कहीं नहीं। नहीं। तो भाई बाबू हमारी पता है। पता है।